बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु हिन वीडियो जो मक़सदु इहो आहे त दोस्तनि जी रहनुमाई कजे त आंसो स्कॉलरशिप जेका आहे हुन में स्टाइपेंड केतिरो आहे पहिरीं ॻाल्हि, ऐं उन में तव्हां पंहिंजे पसंदि जे मेजर जो प्रोफेसर कीअं ॻोल्हे सघो था, वेझो हुनखे ईमेल कयो एक्सेप्टेंस लेटर जे लाइ। आंसो स्कॉलरशिप जेका आहे उहा PhD वारनि जे लाइ बि आहे, मास्टर्स वारनि जे लाइ बि आहे। PhD में जेको स्टाइपेंड आहे पहिरियां 6 महीना 6,000 हूंदो आहे। 6,000 इहो माना तक़रीबन 1,80,000 जे बराबरि थींदा। ऐं जेका आहे PhD वारनि जे लाइ 7,000, मतिलबु उहो एग्ज़ाम खां बाद में 1,000 वधी वेंदो आहे। इहो तक़रीबन पाकिस्तानी जेकॾहिं रुपीज़ में कन्वर्ट कजे त 2,30,000 जे राउंड थींदो। ऐं मास्टर्स वारनि जे लाइ जेको स्टाइपेंड आहे उहो CAC वारनि जे लाइ CAC वारनि जेतिरो ई आहे, तक़रीबन 3,000 युआन। इहो तक़रीबन पाकिस्तानी 1,00,000 जे अराउंड थींदो। इहो त थियो स्टाइपेंड जी ॻाल्हि हुई। अॼु बाक़ी जेको ओवरऑल प्रोसेस आहे उन ते मां जल्दी हिकिड़ो सेमिनार कंदुमि, वेबिनार कंदुमि, जंहिंमें A to Z गाइडेंस कजे, कभी तो सही त कीअं अप्लाई कजे, छा कजे। पर अॼु हिन जल्दी हिन वीडियो ठाहिण जो मक़सदु इहो आहे त जीअं दोस्त हिन वीडियो खे फॉलो करे एक्सेप्टेंस लेटर वठी सघूं। जो आंसो में एक्सेप्टेंस लेटर हुजणु तमामु वॾो रोल प्ले कंदो आहे पंहिंजी सिलेक्शन में, ऐं स्पेशली UCAS में। इहा जेका स्कॉलरशिप आहे उहा 2 यूनिवर्सिटीज़ में मिलंदी आहे, USTC यूनिवर्सिटी ऑफ साइंस एंड टेक्नोलॉजी खफे में आहे उन में, ऐं ॿी जेका UCAS यूनिवर्सिटी ऑफ चाइनीज़ अकेडमी ऑफ साइंसिस उन में, मतिलबु 2 यूनिवर्सिटीज़ में मिलंदी आहे। हाणे हलूं था पाण UCAS जी वेबसाइट ते। ऐं USTC में जेको एक्सेप्टेंस मोस्ट ऑफ द टाइम लास्ट ईयर ताईं मैंडेटरी न हूंदो आहे, उनखां बग़ैर बि तव्हां अप्लाई करे सघो था। पर मां दोस्तनि खे हाली रिकमेंड कंदुमि त UCAS में एक्सेप्टेंस वठण जी कोशिशि कयो, छो USTC में त सीटूं घटि आहिनि, ऐं ॿी ॻाल्हि त उते जेकॾहिं एक्सेप्टेंस लेटर न हुजण जे करे तमामु घणी एप्लीकेंट्स रश हूंदी आहे। उते तव्हांजा मतिलबु चांसिस तमामु घटि आहिनि। UCAS में जेकॾहिं तव्हांखे एक्सेप्टेंस मिली वियो, तक़रीबन इहे सम्झो त 80 to 90% तव्हांजी एडमिशन कंफर्म आहे, छो जो एक्सेप्टेंस लेटर त मिलणु माना इहे सम्झो वॾी हिकिड़ी अचीवमेंट आहे ऐं गनीमत आहे हिकिड़ी, जेकॾहिं तव्हां एक्सेप्टेंस लेटर मिली थो वञे त। ऐं हाणे हिन वेबसाइट ते मां क्लिक कंदासीं, जेकॾहिं हाणे सपोज असां हिन वेबसाइट ते आयासीं, तव्हां हिते ॾिसी सघो था जेके बि हिन जा मतिलबु इंस्टीट्यूट आहिनि। UCAS जी जेका बि मतिलबु आहिनि उहे तक़रीबन काफ़ी चाइना जी काफ़ी सिटीज़ में फैलियल आहिनि, अराउंड 100+ इंस्टीट्यूट्स ऐं मुख़्तलिफ़ लैब्स या कॉलेजिस स्कूल्स मिलाए करे उन सभिनी खे चाइनीज़ अकेडमी ऑफ साइंसिस ऐं USTC ॿिन्ही खे मिलाए करे UCAS चइबो आहे, जंहिंमें काफ़ी मतिलबु इंस्टीट्यूट रिसर्च इंस्टीट्यूट था अची वञनि, कॉलेजिस थो अची वञनि, स्कूल थो अची वञनि। हाणे जेके आहिनि हे जेके हिन जूं मेन ब्रांचिस आहिनि, हिकु हिन ब्रांच में तक़रीबन 5, 6, 8, 10 इंस्टीट्यूट्स हूंदा आहिनि। हाणे त प्रोफेसर कीअं ॻोल्हजनि, सभ खां पहिरियों त तव्हां जीअं मतिलबु अप्लाई कंदा हूंदो त तव्हांखे ख़बर पवंदी त तव्हां कहिड़े क़िस्म जे मेजर में, कहिड़े क़िस्म जे इंस्टीट्यूट में वञणु चाहियो था। हिते अची करे तव्हां हितां हिननि खे न खोलींदो, हिननि में मतिलबु तव्हांखे उहा डिटेल न मिले जेका शइ तव्हां प्रोफेसरनि जे हवाले सां स्पेशली ॻोल्हंदा। पाण ईंदासीं रिसर्च इंस्टीट्यूट्स में आयासीं, हेठि ॾिसो 1, 2, 3, 4, 5, 10 ताईं मतिलबु मुख़्तलिफ़ इंस्टीट्यूट्स आहिनि। हाणे इंस्टीट्यूट्स में अची करे जेकॾहिं मां पंहिंजो इंस्टीट्यूट जेको मां जिते करंटली आहियां, जेकॾहिं इन खे क्लिक था कयूं त खुलियो आहे। हिते इन में अचण खां बाद में तव्हां हिते ॻोल्हींदो पीपल, रिसर्च, फैकल्टी या अहिड़े क़िस्म जो को बि वर्ड। जेकॾहिं तव्हांखे अहिड़े क़िस्म जो वर्ड नथो नज़र अचे त तव्हां मतिलबु जेकॾहिं वेबसाइट चाइनीज़ में आहे, तव्हां राइट क्लिक करे उन ते ट्रांसलेट टू इंग्लिश भी करे सघो था, पोइ तव्हांखे पीपल वग़ैरह ॿियो अची वेंदो। हाणे हिन में मुख़्तलिफ़ क़िस्म जा मतिलबु साइंटिस्ट वग़ैरह आहिनि, उन में जेके कोशिशि कयो त हिननि खे न कयो, तक़रीबन बाबा हूंदा आहिनि, ऑलमोस्ट रिटायर्ड हूंदा आहिनि, अकेडमिशियन जेके बि आहिनि, हिननि खे करण जी ज़रूरत कोन्हे। पोइ फैकल्टी स्टाफ
ऐं ॿियो प्रोफेसर। मेन शइ मतिलबु इहे ॿ मेन जेके आहिनि उहे मतिलबु लाज़मी आहिनि। त हाणे हिते तव्हांखे ॿुधाए थो सॼो कुझु त माना रिसोर्सिस केमिस्ट्री में कहिड़े क़िस्म जा प्रोफेसर आहिनि, न्यू मटीरियल्स कहिड़ा कहिड़ा कमु कनि था पिया, केमिकल बायोलॉजी आहे, इहे मैनेजमेंट एडमिनिस्ट्रेशन वारा इहे पंहिंजे कम आना आहिनि ईमेल मतिलबु बेकार। ठीकु आहे। ऐं हाणे तव्हां हिते वञी करे रिसोर्सिस केमिस्ट्री हिकु वॾो वास्ट मतिलबु डायरेक्शन आहे न, त तव्हां हिनखे मिसाल सिर्फ़ु हिनखे चूस या प्रोफेसर खोलियूं था पाण। हे प्रोफेसर अची विया। हाणे ॾिसो न चूस या पाण जीअं खोलियो हुयो त पोयां प्रोफेसर त उते हुनजी डिटेल हिते न आई हुई, सिर्फ़ु मतिलबु खुली करे ईअं बीह रहियो हुयो। त पोइ पाण पंहिंजो जंहिं फैकल्टी ऐं स्टाफ खोलियो त हाणे हिते काफ़ी प्रोफेसर अची विया, हुननि जा नाला बि आहिनि 2 3 वॾे। हाणे वरी हिते हिकिड़ो मसइलो इहो आहे त हुननि जी ईमेल वग़ैरह आहे, उन ईमेल जे लाइ तव्हां हुन ते प्रोफाइल ते क्लिक कयो त थोरो चूस या ॾिसो अञा नथो खुले। त तव्हां जीअं प्रोफाइल ते क्लिक कयो त उनजी नालो तव्हांखे सॼो A to Z मतिलबु हुन प्रोफेसर जी जेका बि डिटेल्स हूंदी उहा तव्हांखे मिली वञणु खपे। जेकॾहिं तव्हांखे अञा बि नथी मिले त इनजे पुठियां बि काफ़ी लॉजिक्स थी सघनि थियूं, आया की हुनजो मतिलबु वेबसाइट कॾहिं कॾहिं डाउन हूंदी आहे या को ॿियो मसइलो हूंदो आहे। त तव्हां ॿियो तरीक़ो इहो आहे हिते वञी करे रिसर्च में वञी करे रिसर्च डिविजन्स वग़ैरह खोले। ठीकु आहे। उन में मुख़्तलिफ़ लैब्स हूंदियूं। ठीकु आहे। तव्हां उन लैब्स खे खोले सघो था। हाणे हिते ॾिसो न, हिते तव्हां यार लैब ई जीअं मिली वई त उनजो रिसर्च एरिया बि मिली वेंदो, त उहो हिते कहिड़ो कमु थो किथे उहो प्रोफेसर, हुनजो ईमेल बि मिली वेंदी, हुनजो कॉन्टेक्ट नंबर बि मिली वेंदो, सभु कुझु मतिलबु तव्हांखे उन्हनि खे तव्हां ईमेल करे सघो था। ऐं जेकॾहिं ही मतिलबु नथा खोलण त खपनि, पर कॾहिं कॾहिं वेबसाइट डाउन हूंदी आहे या ॿियो को मसइलो हूंदो आहे त ऐं ॿियो कोशिशि कयो त पहिरियों वेबसाइट खे तव्हां चाइनीज़ में ओपन कयो फुल टाइम। ही प्रोसेस थी बीहे त उन खां बाद में तव्हां उनखे राइट क्लिक कयो, पोइ ट्रांसलेट कयो उनखे। हिते अची ट्रांसलेट टू इंग्लिश। जीअं कंदो पोइ हिन ट्रांसलेट में ज़रूरु न आहे तव्हांखे एक्ज़ैक्ट मतिलबु जीअं रिसर्चर थी वियो, आउटस्टैंडिंग टीम थी वई, अहिड़े क़िस्म जा वर्ड ॻोल्हियो, प्रोफेसर थी वियो, फैकल्टी लिंक थी वई। हाणे हिते ॾिसो न हे प्रोफेसर अची विया आहिनि तक़रीबन सॼा। हे जेके आहिनि एकेडमिशन एक्सपर्ट आहिनि, इहे ज़्यादातर मतिलबु बाबा आहिनि, इहे माना पंहिंजे कम जा न आहिनि एतिरा। हिन में तमामु चंद जेके प्रोफेसर हूंदा आहिनि, हाणे हे साॻा ई प्रोफेसर आहिनि पढ़ण वारा न, पर हिते छा आहे हिन जो जेको प्रोफाइल आहे चाइनीज़ में उहो घणो अपडेट थियल आहे, इंग्लिश वारी वेबसाइट अपडेट न कई आहे। हिते हुनजी सॼे प्रोफेसर जा पेपर बि पिया आहिनि 2 3 हेॾे होॾे। हुनजे तव्हां कॉन्टेक्ट ईमेल बि ॾिसी सघो था, हिते हुनजी पई आहे, टेलीफोन नंबर बि पियो अथसि ऐं हुनजी ॿियो कैटेगरी सभु कुझु। त हिकिड़ो तरीक़ो इहो आहे जेकॾहिं इंग्लिश वारा नथा कनि, मतिलबु प्रोफेसर इंग्लिश वारी वेबसाइट वारा प्रोफेसर नथा खोलनि त उन वेबसाइट खे कन्वर्ट कयो चाइनीज़ में खोले करे उनखे उतां मतिलबु असेस करण जी कोशिशि कयो। ठीकु आहे। त इहो मतिलबु यूकास में प्रोफेसर ॻोल्हण जो स्टार्ट तरीक़ो आहे। कोशिशि कयो जेतिरनि प्रोफेसर घणनि खे ईमेल करे सघो था कयो, ऐं हर हिकु इंस्टीट्यूट में एट ए टाइम कोशिशि कयो हिकु ई ईमेल सेंड कयो। ईमेल सुठे नमूने लिखो, पंहिंजी सुठी CV ठाहियो, रिसर्च प्लान ठाहियल हुजे, तव्हां पोइ प्रोफेसर्स खे रीच आउट कयो, पोइ ईमेल कयो। हालांकि जेकॾहिं काफ़ी मसइला बि हूंदा आहिनि, जेकॾहिं हाणे हिकिड़ो वॾो मसइलो इहो आहे त असांजा दोस्त मुड़ी सुड़ी जहिड़ी तहिड़ी ईमेल लिखंदा आहिनि, पोइ प्रोफेसरनि खे ॻाल्हि वणे न वणे पोइ रिप्लाई कनि न कनि, त उन्हनि जे लाइ त कुझु चई नथो सघे त बाबा मुड़ी ईमेल ते कुझु वरी थींदी। यूकास जा प्रोफेसर तमामु घणा मतिलबु बिज़ी हूंदा आहिनि न, तमामु उन वटि टाइम घटि हूंदो आहे। जे मां पंहिंजे प्रोफेसर जी ॻाल्हि कयां त पोयनि 6 महीननि में मूंसां उहो 4 दफ़ा मिलियो आहे, 4 दफ़ा मां 2 दफ़ा मतिलबु डिनर वग़ैरह ते, 2 दफ़ा ईअं कंहिं इम्पोर्टेंट कम सां। त
इन शयुनि खे मद्देनज़र रखी करे त ईमेल ज़रूरु न हो तव्हांखे रिस्पॉन्स कनि, जेकॾहिं रिस्पॉन्स नथा कनि त हिकिड़ो ॿियो बहितरीनु ऑप्शन जेको इहो आहे उहो आहे तव्हां हुनखे डायरेक्ट कॉल बि करे सघो था। कॉल करे हुननि खे चओ त बाबा असां तव्हांजो रिसर्च ग्रुप जॉइन करणु चाहियूं था, मूं वटि हे एक्सपीरियंस आहे तव्हां सां रिलेटेड, ऐं जेकॾहिं तव्हां इंट्रस्टेड आहियो मां तव्हांखे CV ऑलरेडी मोकिले चुको आहियां, तव्हां मुंहिंजी CV रिव्यू कयो ऐं जेकॾहिं इंट्रस्टेड आहियो त तव्हां मूंखे रिप्लाई कजो। त इहो सुठे नमूने सां सुठी प्रॉपर नमूने सां सवली ऐं आसान इंग्लिश में जेकॾहिं शइ इहा तव्हां हुनखे कॉल करे चवंदो त मुंहिंजे हिसाब सां पॉज़िटिव रिस्पॉन्स मिली सघे थो ऐं मिली सघण जा चांसिस तमामु घणा आहिनि। छो जो मां पाण प्रोफेसर काफ़ियुनि खे ईमेल कई हुई, करंटली जेको मुंहिंजो सुपरवाइज़र उनखे बि ईमेल कई हुई पर हुन रिप्लाई न कयो हुयो छो बिज़ी हुयो। पोइ मां हिन प्रोफेसर खे कॉल कई हुई, पहिरीं कॉल में ई हुन मतिलबु मूंखे चयो त ठीकु आहे CV मोकिल वरी मूंखे, पोइ मां रिव्यू करे तोखे ॿुधायां थो। CV रिसीव करण खां बाद में 2 ॾींहंनि खां बाद में मूंखे ईमेल कई त ठीकु आहे मां तोखे सुपरवाइज़ करण जे लाइ एग्री आहियां। इहे ॿ टे तरीक़ा आहिनि प्रोफेसर ॻोल्हण जा, प्रोफेसरनि खे राज़ी करण जे लाइ। तव्हां ईमेल जे थ्रू कयो था, जेकॾहिं ईमेल जो रिस्पॉन्स नथा ॾियनि त तव्हां हुननि खे कॉल करे सघो था। उमेद आहे त हे वीडियो सभिनी दोस्तनि खे मतिलबु जेके स्पेशली ANSO स्कॉलरशिप जे मतिलबु हुनजे लाइ अप्लाई कनि था पिया हुननि जे लाइ मददगार साबित थींदो। ऐं जेकॾहिं इन खां बावजूद बि को परेशानी या को सुवाल आहे त तव्हां मूंखे फेसबुक ते, यूट्यूब ते किथे बि रीच आउट करे सघो था ऐं मां कोशिशि कंदुमि त तव्हांजे हुन मसइले जो, हुन सुवाल जो जवाबु ॾियां। नेक्स्ट वीडियो ताईं पंहिंजे दोस्त मोहम्मद शफ़ीक़ सोलंकी खे ॾींदा इजाज़त। दुआ में यादि सदाईं गॾु, सिंध सलामत, साथ सलामत, अला निगहबान।